लिया तेरी चूंदड़ी का गुणगान, इन भजनों तै मेरा पेट ना भरने का। बात कम बणा अर जा फटाफट भात नोत के आ। अर मेरी चीज आणी चाहिए सारी की सारी, चाहे कुछ और हो या ना हो, पर मेरा नौलखा हार जरूर आणा चाहिए। मैं इतने तेरा झोला तैयार करूं अर तू जाके पाणी ले आ। अर पाणी लेके जल्दी आइए, कदी वा बातों में लग जा अर फेर अपणे भाइयों के धोरै जाणा तुझे भेली लेके। माँ जी, तम क्यूँ घाव पे नमक छिड़को? तमें पता तो है, माँ मेरी याणी सी की मर गई थी, भाई मेरे हैं नहीं। मैं तो बाप ने पाली, माँ बन के भी अर भाई बन के भी। सुबके ना, सुबके ना, पाणी लिया भर के कुएं पे तै। हे परमात्मा, हे भगवान, मैं कितनी निर्भाग हूँ। मेरे कोई भी भाई नहीं, कम ते कम एक तो माँ जाया भाई दे दिया होता। ऐसी भाण का तो जीना ही बेकार है, जिसके भाई ना हो। हे जल देवता, बुला ले तू मुझे अपने धोरे। ए, कौन है, कौन है? ए सुणिए, ए हरनंदी तू? ए तू बावली होगी जो ऐसा काम करे। ए इस कुएं में पड़ के अपनी जान देवे थी। हे, इसकी गलती ना, इसकी सासू लड़े बहुत है इसकी गैल, हर बखत ताने से मारो जा इसके। ए बब्बो, जान खोवेगी अपनी खोवेगी, सासू का के बिगड़े? जीजी, अब तम ही बताओ, बिना भाई के औरत का कोई जीणा हो? मेरी बेटी का ब्याह, मेरे भाई नी, किसके भेली लेके जाऊं? कौन मेरी खातर चूंदड़ी लावेगा? कौन मने उढ़ावेगा? हरनंदी, जी माड़ा मत करे, चल पाणी भर और अपने घर जा। ए जीजी, राम जी ने इसकी गैल कर तो बेजाई रखी। एक तो बिचारी का भाई नी, और दूसरी सासू इसे ऐसी लंका मिली, पूछे ही मत। बेबे, हम तो समझा ही सकें, कोई किसी की किस्मत। ए, भोत वार कर दी पाणी लाणे में, कुएं ने पकड़ ली थी, रस्ते में किसी साथण तै बताण लगी थी, बतूनी के थोड़ी है तू। माँ जी, तुम क्यों मुझे फालतू में कहो? मैं तो सीधी यहाँ ते कुएं पे और कुएं ते सीधी घर। ले पकड़ अपना झोला और जा नोत आ भात, रो आ अपने बापू को। माँ जी ना, अनसेणी बात ना बोलो मुँह ते। मैं तो न्यू चाहूँ अक मेरे बापू की बहुत लंबी उम्र हो, पर मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ? मेरे बापू का ठिकाणा हो तो, मेरा बापू तो महात्मा हो रहा, के पता कहाँ धूणी रमा रखी हो। तू देर ना करे अर फटाफट चल दे यहाँ ते। मेरा बाबुल।